ভাই কেসে খবর শুনছিস? কি করে দিন ভিতরে আহান্দা আছে বলে? গরু হেডনি আবার বাখরা হেডনি ইননি। কতি ছান রে গরু? তিনটা তিনটা। ওই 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 গরু কথা কো দাই গরু, বাখরা দিয়ে বাখরা দিয়ে ওটা ছাতে দাই ওটা ফাটে আই যাই ফাটে গরু। ওলে ওলে পছিলো সময়মা তো দাই গাঁও ঘরমা আব গরু পনি পালন ছড়ে হই না পয়সা সারা এলে গাঁও পনি রীতি হো তিনটা গরু কিন পালে গো তো পালে পালছি তো জোত না পালে পালে চারোটা বানাউনু পড়ো কে বেজোড় ভাও জোড় বানাউনু পড়ো না তো ওটা বাছো এউটা এউটা বাছো বাখরা কই ছানা রে এউটা গরু তিনটা আচ্ছা ফারকা আমি ইয়া টক্ক লাগার আমি হিমবাহাদুর দাই জুঠে দাইসি এসো কুরা গর মনের কুরা গর লাগো জুঠে দাই যাই এসো অল্তির তীরে গই হালু কি ভনি আমার হিমবাহাদুর দাইলাই এস্তই ছো টক্ক লাগার আমি হিঁড়ে বাটো গুলমি জেলা কালীগণ্ডী গাঁওপালিকা ওড়া নম্বর সাত ভর্তুং ছাপচোর রাম্রো ছাপচোর ফাট দেখাছি यो फाँटमा चाहिँ अहिले पछिल्लो समयमा किसानहरूले खेतीबालीलाई लाउन छोडेका छन्। तर खेतीबाली लाउन छोडे पनि बाँदरले चाहिँ सताइरहेको छ यो टक्क लाएरदेखि फाँट। यो फाँटमा चाहिँ विभिन्न किसिमका बालीहरू स्थानीय कृषकहरूले लगाउने गरेका छन् र अहिले पछिल्लो समयमा बियाड राख्ने बेला पनि भइसकेको छ। अब बियाड राखिसकेपछि गाउँ घरमा बर्खा लाग्यो भन्ने सङ्केत बियाड राखेर प्यारले दिने गर्दछ। तसर्थ चाहिँ यो खेतमा चाहिँ मकै भने अलि कम मात्रामै लगाएको देखिन्छ। मकै किन यति कम मात्रामा लगाइयो भनेर भन्नुपर्दा चाहिँ यो चाहिँ बाँदर आतङ्कले है। हाम्रो वासुदेव के छ खबर? ठिक छ? कहाँ हो? उहाँ चाहिँ झोला बोकेर लुखरुक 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 10-4 10-5 10-6 पनि अफिसमा काम गर्नुहुन्छ। हेर्नुहोस् है, अब गाउँघर यस्तै हो, गाउँघरमा चाहिँ काम गर्नै पर्यो। अब चाहिँ अब बिहान बेलुकी खानै पर्यो, बिहान बेलुकी टुच्चा लाउनै पर्यो। यहाँ चाहिँ बियाड अनि माछु छ है, यो सेराको फाँड भन्छन् यसलाई। यहाँ चाहिँ बियाड अनि माछु छ, बर्खा लागिसकेको छ, बर्खा लागिसकेर होला मान्छे पनि खेतीबालीमा एकदम व्यस्त भएको देखिन्छ। अब यस्तै छ, यो बाटो हो। अब बाटो खन्न भने बाँकी छैन गाउँमा, गाउँमा डाँडा काँडा ओदार्दा ओदार्दै राज्यको रकम चाहिँ करोडौँ रकम सुवा भइसकेको छ। यो चोक यसलाई कृषि रोड भन्छ, यो चोकबाट चाहिँ टक्कला नेटा निस्कन सकिन्छ। यो फाँटो सेराको म्याक्सिमम् खेतहरू धान रोपिसकेपछि बाँझिरहेको छ। यस्तो बाँझे खेत बाँझिरहनु पर्नको कारण चाहिँ धेरै बसाइसराई बढ्दो गाउँघरमा रहेको बसाइसराई हो। यो बसाइसराईले भने चाहिँ गाउँघर सुनसान जस्तै भएको छ। यसलाई न्यूनीकरण गर्नको लागि उपायहरू अपनाउनु पर्ने देखिन्छ। होइन भने गाउँमा मान्छे मर्दा घाटमा लैजानु पनि मानिसहरूको अभाव हुने देखिएको छ। हेर्नुहोस् है, अब गाउँको कथा यस्तै हो। यो गाउँको बाटो, गाउँको अब के भन्ने, यसलाई गाउँमा विभिन्न किसिमका समस्याहरू विद्यमान रहेका छन्। ती समस्याहरूलाई पनि न्यूनीकरण गर्नुपर्छ। टक्क लाएर तिन दाइले चाहिँ गोरु हेर्नुभएको हो, दाइका दुई तिनवटा गोरु रहेछन्। अब यो गोरुले चाहिँ रोपाइँ गर्ने होला, बिहा राख्ने होला है त। ल, अहिले प्रस्तुत गरेको भलो गजुरहरूलाई कस्तो लाग्यो? सुझाव सल्लाह प्रतिक्रिया दिन चाहिँ नबोल्नु होला, यो पहिलो प्रयास हो है। ल, भाइ भाइ, फेरि भेटौँलाई।